दिल्ली के जंतर मंतर म छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना छत्तीसगढ़ी ला राजभाषा के दर्जा दिलाए बर आंदोलन करही। सांसद अभिषेक सिंह घलो ये मांग ला समर्थन करे हे। आवव आप मन ला बताथन कब ले ये मांग उठिस। आखर के अंजोर बगरथे, तब जिनगी म मया संचरथे। भारत अनेकता म एकता के प्रतीक देश आय, जऊन दुनिया भर म अपन लोकतंत्र बर जाने अउ पहिचाने जाथे। देश म कई आने-आने प्रदेश हे, जेमन के अपन पहिचान, अपन संस्कृति, लोक कला अउ बोली भाखा हे। सब्बो ला ओकर मान अउ मया मिलथे, जेकर ले देश भर के सब्बो प्रदेश ला फूले फले बर ताकत मिलथे। ओइसने ही छत्तीसगढ़ प्रदेश घलो अपने भुइयां म अपन मान खोजत हे, पहिचान खोजत हे। 17 बछर के लंबा बेरा के बाद अब प्रदेश के माटी ला देश के राजधानी म बगराए के मौका परे हे। माध्यम चाहिए, छत्तीसगढ़ी माध्यम चाहिए, दूसर अउ कुछ नहीं चाहिए। एकर बर हम दिल्ली जाथन। जौन राजभाषा बन गए छत्तीसगढ़ी, एक मतेन बने हे, तौन भाषा आठवीं अनुसूची में नहीं है। तो हमन चाहत हन कि आठवीं अनुसूची में राजभाषा छत्तीसगढ़ी दर्ज होवय। नानकुन हमर प्रदेश कला संस्कृति बर अगुवा हे, जिहां छालीवुड के नाव ले फिल्म उद्योग घलो पनपत हे। अइसे म इहां के महतारी भाखा छत्तीसगढ़ी ला आठवीं अनुसूची म शामिल करे के मांग बीते कई बछर ले करे जात रहे हे। फेर अब ये एक आंदोलन के रूप म विस्तारित हो गे हे। प्रदेश के छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना के आह्वान म 19 जुलाई ले दिल्ली के जंतर मंतर म महतारी भाखा बर सत्याग्रह के शुरुआत होए बर जात हे। ये बेरा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ले मिलके अपन मांग ला मजबूती ले मढ़ाए जाही। के अपन सत्याग्रह बर छत्तीसगढ़ी मातृभाषा अउ अन्य भाषा हे छत्तीसगढ़ म, जे क्षेत्र म अपन अपन भाषा म बोले जाथे, हल्बी हे, गोंडी हे, सरगुजी हे, ओ भाषा म पढ़ाई लिखाई चालू हो, ओकर बारे म हमन गोहार परे जात हन। छत्तीसगढ़ी ला राजभाखा के दर्जा त मिल गे हे, फेर येला काज भाखा बने म अउ कतका बेरा लागही? इही सवाल के जवाब मांगे बर अपन महतारी भाखा ला आठवीं अनुसूची म शामिल कराए बर छत्तीसगढ़िया मन दिल्ली म जुरियाहीं अउ एक स्वर म अपन मांग ला केंद्र के आगू राखहीं। आशा करथन हमर भाखा ला अपन मान जल्दी ही मिलय।